जय हो। किया माईराम ठीक है नी, हमें जहर लो बीड़। हाँ, इतनी दाड़ रेडीमेड जहर लागती और हमें ओरिजिनल लागे। क्या बात है, वाह भाई श्री कृष्ण भाई, आगो और पाछो और ऊंचो और नीचो खासो होवे। धोरा धरती ऊजळी रे जठे नखतरों धाम। दुखिया आवे जातरी दादो अटक्या संवारे काम। पांच गांवां री कांकड़ ऊपर पिथरासर री धाम। सूरजमल ने सेवा दीनी वो, अरे सेंदे सोलंकिया। तो देखो सज्जनों, अणकीसर गांव रो परचो है। अरे। और जात्रा नायक है। वाह। और नोखे गांव में परणावड़ी। अरे। बाई होती। वाह। और लिच्छू राम जी री बेटी। आज। उण जगह देखो, बी जगह। हाँ। तुलसाराम जी के घर। अरे। जगदीश जी री पत्नी। वाह। और श्रवण जी री बेटी। अरे। और ट्यूबवेल रे माथे। आज। लिच्छूराम जी गोदारा। जय हो। जिकां री ट्यूबवेल रे ऊपर काश्तकारी रो काम करे, खेती रो। आज। और खेती करियो आदमी होवे है। वाह। जिके ने सजनो। आज। नखत बना दादो भभूता सिद्ध। जय हो। और गुरु निरंजन बाबो। वाह। किसी प्रकार देखो परचो देवड़ो है। आज। और कांई पिथरासर धाम हो। जय हो। और बी अबला रो पान लागो। आज। और कांई नखत बना दादे भभूता सिद्ध मेहर करी। जय हो। और कांई देखो पिथरासर धाम हो जीवतदान मिले, कांई बातां बणे सजना देखो। यही जान दे। अरे पिथरासर री हे धाम रो दादा, हे धाम रो रे, हे परचो सुनो रे नर नार रे। अरे पिथरासर री धाम रो, अरे परचो सुनो रे सिद्धराम रे नर नार वो। अरे अणकीसर में परचो। अरे धिन रे धणी नखतेसर, नखतेसर। अरे सरवण जी री बेटी दादल। ओ जी रे दादा, अरे पकड़ में लागो बड़ो ज्ञान मो। अरे सरवण जी री बेटी लाडली। अरे पकड़ में लागो बड़ो पान रे। अरे नौकर मंडी में परणावड़ी। अरे तुलसाराम जी रे घरे मोरे। अरे जगदीश जी री धर्म पत्नी। यारे पकड़ में लागो बड़ो पान रे। अरे अबकी बेल में दादे स्याय करी। काला रे पसारी, काला रे पसारी। अरे खिले रे धणी नखतेसर, अरे पितरासर रो परचो केने। अरे खिले रे धणी नखतेसवो, अरे स्याय करी सिद्ध राव सोलंकी। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। जय बोलो पितरासर धाम की जय हो। तो उण जगह सजनो, अरे। सन 2015 री बात है। वाह। अंकिसर गांव रा और ट्यूबवेल रे ऊपर, हाँ, सजनो मजूरी करने वास्ते जाणो ही पड़े। ये है खेती करिया आदमी। हाँ, खेती करनी पड़े। वाह। जमींदार आदमी है नी, जिकन हैंग काम करना पड़े। अरे। तो उण जगह देखो, नोखे गांव में परणावड़ी बाई। वाह। तुलसाराम जी रे घरे, जगदीश जी री पत्नी। अरे, अरे। और रात री 1:30 बजे रे टेम रे मायने पग रे मायने कैसो पान लागो। वाह। अब बी जगह नखत बना रो नाम जाणता जरूर हा, हाँ, लेकिन मानता कम हा। हाँ। क्योंकि कलडाण है नी, जिकी आपरी हुया करे। हाँ। और कलडाण भूख राखोड़ी को रेवे नी। राखोड़ी रेवे कोनी। यार के ही राख्या जिका रे देख लो, का राख देख लो, राख्या जिका रे घर देख लो। अरे, तो बिण टेम रे मायने पितरासर रे मायने नखत बना री धाम। वाह, जूनी धाम। हाँ, काला भाटा कुंड मढ़ जांगलू। वाह। और पांच कांकड़ रे ऊपर। जय हो। नखत बना री धाम। हाँ। और बी धाम रे ऊपर सूरजमाल सिंह जी नांव रा। हाँ। पारवे गांव रा मूल राजपूत। जय हो। और दादे भभूता सिद्ध री सेंधे सेवा भोळावड़ी। वाह। जठे नखत बना री धाम बणियोड़ी। हाँ। दुनिया आवती। हाँ। और मानती। वाह। बी जगह देखो, आधी रात री टेम रे मायने पान लागो पग रे मायने। जय हो। और उठपणा झिझक नींद में हूँ। हाँ। और कई देखो सुख भरी नींद मायने सूता। वाह। और कई देखो नखत बना ने उठता ही याद करे, कई बातां बणे सजना। यही जाणी दे। अरे सुख भरी नींद में अरे सूता रे नींद में वो, अरे सूता रे नींद में। अरे जाने हेलो रे करियो रे नखतेसर, अरे सुख भरी नींद में सूता सेवक, अरे हेलो रे कियो रे नखतेसर, अरे अरज सुणी सिद्ध राव सोलंकी। अरे धिन रे धणी नखतेसवो, अरे अणकीसर में परचो दीनो। अरे आधोड़ी रे रात रो, अरे पिसबर लागो दादा, पिसबर लागो। जदे याद करियो रे नखतेस ने। अरे सासू जी उठ करे याद करिया। अरे पितरासर री धाम रे, अरे अब की बेला में बना आवजो रे। अरे सुण अबला री रे पुकार रे, रे पुकार वो। अरे आधोड़ी रेण में आवजो रे। माता सीता दे की जय हो। जय बोलो पितरेश्वर धाम की जय हो। जिण जगह आधी रात री टेम रे मांयने हाथ में फोन लागो। वाह। और जे जगह उठिया, आज सासू जी ने हेलो करियो। जय हो। और बी जगह दुख रे मायने कहने अब की में आडो आवे जिको ई घर रो। और आधी रात री टेम रे मायने सजनो, आज बेटो हूतो ही उतर दे दे। दे दे, दे दे। लेकिन नखत बना। खाली उतर काई देवे, कंड झाले, आंख्यां काढे। आंख्यां भळ काढे। तो बी जगह अरे। आधी रात री टेम रे मायने नखत बना ने हेलो करियो। वाह। और पितरेश्वर धाम रो नाम लीनो। जय हो। सात गांठों लगा। हां। और तांती बांधी। जय हो। और कह्यो, हे दादा भभूता सिद्ध, हे नखत बना। हां। जे अगर दिनों के ने कहीं नहीं फर्क होई नी। अरे। और जहर नहीं चढ़ी। वाह। तो बिल जरूर दिनों के ले जार थारे अठे फेरी धरा दो। ए हे पितरेश्वरी धाम। और बीऊं पहली बी भगतों ने रोजीना दृष्टांत देता, कणी तो कुंभा रो नाग आ जातो। वाह। और कणी बिच्छू आ जातो भैर जी। जय हो। और नुवा नुवा चानस होता। हां। लेकिन बे बेटा पक्का आवता नी, जिके ने हाजो को जावण देता। अल्लो, अल्लो। बठे रो बठे ही राख देता। हां। अब कहणी सजन आदमी कह्यो रे बेटा बापों, अन्याय मत करो रे। पाप मत करो। वाह। और पाप करो नी, जणे आरे तो थाने ठा है कि चुनाव चिन्ह तो यही है भैर जी। ये है यार, यही आवणा, हाथी थोड़ी आई, यही आई यार। हां। तो बी जगह अरे। समझाया घणी। हां, माने। बाकी मानता कोनी। वाह। आखिरी रे मायने फोन लागो। हां। और बी जगह देखो कई अबला दुखी होवे। अरे। और कई नखत बना रो नाम लेपणो तांती बांधे सजना। हां। और कई पितरेश्वर धाम री फेरी बोले है। अरे। और कई देखो बी डंक बिल्कुल एकदम खातो जिको तो खातो ही हो भैर जी। हां। बाकी जहर कितो हुए चढ़नो, तिल जितो ही नहीं चढ़ियो। जय हो। और बाबा आज मेले रे मायने आवड़ी है। हां। बिल्कुल एकदम इण मायने कोई झूठ कोनी है सजनो। वाह। और आज ई नखत बना री धाम रे ऊपर। अरे। और चांदनी पांचम रो मेलो है भादवे रो। भारी भारी। और इण मायने अनेकों भगत आवड़ा है। आज। कई दुखी आवड़ा है, कई सुखी आवड़ा है। वाह, वाह। लेकिन दुखी है नी जिको तो अरदास ही अरदास करे, हे बना। जय हो। क्योंकि आदमी रो दुख होवे नी जणे दूसरी बात को हुजे नी। हां। और सुखी होवे नी जिको मेले रे मायने हां फिरे तफरी लेवे। टिलड़के चढ़ोड़ो। टिलड़के चढ़ियोड़ो। तो कारण वो है कि दुखी में और सुखी में इतो ही फर्क है सजनो। हां। और दुखी है जिको अरदास ही करे, हां। और ई धणी रे आगे नाक निवाण करे, जय हो। और ई धाम रे ऊपर नाक लीकटे काढे। हां सा। तो बिल जरूर धणी बिल ई भगतों रो हेलो सुणे सजनो। एकदम दास और रगड़ने नाक है, जोड़ने हाथ है। अरे, और ई पितरेश्वर धाम रा सजनो परचा। भारी भारी। जूनी धाम है। अरे पुरानी। और पुरानी धाम है। हां। ई धाम रा परचा अनेकों प्रकार भगतों रा दुख मिटोड़ा है। हां। और कई भी जगह देखो नखत बना रो नाम लेवे है। वाह। और कई भभूति लगा। हां। और तांती बांध। जय हो। और पाछा निर्भय हो पणा सोच है। वाह। देखो, इतो भगतों में विश्वास। हां। के वास्तव मायने नखत बना। जय हो। दुनिया रे मायने दुखी है नी जिके ने सुखी करने वास्ते अवतार लेवड़ो है। जय हो, जय हो। सजनो, बिल्कुल एकदम निकलंग रो अवतार है। वाह। ऊजळा देव है। जय हो। लेकिन ई नखत बना री सेवा करो नी जण दो चीज रो ध्यान राखजो। हां, बस रह्या। हां, एक मद और मिट्टी रो भक्षण ना करिया ना। अरे। थाऊं हुए जड़ी अगरबत्ती सुबह और शाम करिया। या तो हेवा झाल्या मना, हेवा झालो भाई, दो चीज आ करिया। जे हेवा ही करो और ए दो चीज करो, तो प्लास्टिक चुगला ठेस माथे ऊबा। अरे। जय हो। लोग आंगले बतावेला कि ए बे है, ए बे, ए बे। जय हो। मैं तो कहवा कोनी, बात दाबी जड़ी। तो बी जगह अरे। कई देखो बना रो चमत्कार हुए। वाह। और कई अंकीसर गांव रा भगत आज कने। हां। अबला रे पान लागोड़ो हाथ रे मायने। वाह। और कई नखत बना रो निर्भय हो पणा तांती बांधे है, कई धूणे री भभूति लगावे है, कई बातां बणे है। बणे सजनो देखो। अरे नखत रे नाम री बांधी तांती, हे धूणे री रे भभूति लगाई, अरे धूणे वाली भभूति लगाई, नखत सिंह राजा। जय हो। रिकॉर्डिंग, गुरु कृपा साउंड, सिंधगरु, ऑपरेटिंग कर्ता भाई ताराचंद सोनी, सिंधगरु निवासी, अणत फरार है। और आज रो जागरण लाग रियो है, एक श्याम श्री नखत बना रे नाम जागरण लागे है पितरासर धाम रे ऊपर। पुजारी सुषमा सिंह जी राठौड़ और आज रा लाइव वीडियो शूटिंग भाई श्री कृष्ण जी जोशी, घोड़ासर, श्री कृष्णा स्टूडियो, करमीसर फांटा बीकानेर और सहयोग रे मांई, हाँ, हाँ, कहणा ही कांई, भगत तो विशेष सहयोग में रूप सिंह जी राठौड़, पितरासर धाम। और आज रो जागरण जिका रा आयोजित कर्ता भाई जुगल राशीसर, फुलरिया परिवार और मदन जी धामू, धामू परिवार, जेडी मगरा, क्या बात है। और विशेष सहयोग रे मांय हुकम सिंह राठौड़, गांव बूंद निवासी, क्या बात है। और आज रा म्यूजिशियन, ऑर्गन प्लेयर भाई आनंद राजस्थानी, ऑटोपैड भाई ताराचंद सैन, गांव जेगड़ा, हाल गंगाशहर, और ढोलक प्लेयर भाई करण बीकानेरी, हुंकारा लगावे भाई भैरूराम जी शर्मा, देशनोक आळा। और विशेष सहयोग रे मायने बबूत सिंह जी, पितरासर धाम, क्या बात है। और आज विशेष मेहमान कलाकार श्री किरण कुमावत नागौर, गायक कलाकार भाई संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। धन्यवाद हो, वाह भाई भक्तों। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। तो उण जगह सजनो। अरे। पितरासर धाम रो नाम ले। वाह। और पाण लागो आधी रात री टेम रे मायने। हाँ। तांती बांधी। वाह। और कह्यो, हे बना, जे परचा ही देवो और तो सुणाई हां परचा। अरे, अरे। जे अगर प्रगटिया हो। हाँ। अबला जात है। वाह। और आधी रात री टेम रे मायने हेलो करूं हूं। वाह। जे अगर कठी हो, हाँ, तो बिल जरूर ही दिनों के ताई की बिल्कुल ही जहर नहीं फैलनो चाहिए। अरे, अरे। और बीं जगह नखत बना ने याद कर पणा। वाह। और तांती बांधी। जय हो। पाछा निर्भय और सो गया। अल्लाह। अब दिनों के उठे है। हाँ। और दिनों के उठते ही क्योंकि आदमी सुखी होवे नी। हाँ। जब नखत बना याद आवे कोनी सा। कोई को आवे नी, घर रा ही को आवे नी याद। हाँ। और जे बो ई पाण लागोड़ो और पग और हाथ रे एक एक वानी होड़ो होतो नी। हाँ। तो नखत बना, दादो भभूता हेत अगला ही याद आ जाता। गाम आ जाता दिनों के गाड़ी ले। हाँ। उण जगह देखो। अरे। पाण लागोड़ो और दिनों के उठिया धंधे लाग गया। वाह। और घर रे माने बातों करे कि पाण तो लागो हो, बाकी ऊपर फर्क कीं को पाण कोनी हो, छोटो कोई बिछड़ो जुचड़ो होला। हाँ, एड़ो कोई बड़ो पाण हो को। हाँ। अब देखो मन रो भरम मिटावण वास्ते। वाह। अठीने उठीने फोन करे। हाँ। गांव रे मायने घरे पूछे। जय हो। लेकिन बतावण आला आ ई के कि पाण लागोड़ो है, जण अस्पताल ले गयो। हाँ। अस्पताल आला के जिको खायो नी, जिके ने पाछो लेर आओ बीने। एक ने खायो और एक ने पाछो लेर आओ, दूजे ने भड़काए। और दूसरे ने कहो। हाँ। बीने और खाई गई। हाँ। तो बी जगह देखो, नखत बना मन में विचार करियो रे। वाह भाई दुनिया। दुनिया भोली जरूर है। जय हो, कुण के? बाकी भोली कोनी। हाँ। आधी रात री टेम रे मायने हेलो करियो, तोंती बांधी, भभूति लगाई। अरे, अरे। और पाछा निर्भय होर सू गया, बेटो परणार हुवे ज्यों। हाँ। अर दिन उठते ही धंधे लाग गया, के इने फोन लागो ही कोनी। अरे, अरे। उण जगह नखत बना पाछी चेतना हणावे है। वाह। और कांई देखो बाने चमत्कार दिखावे, कांई बात। भाई साहब, वो है कलजुग। अरे। कलजुग, कलजुग में चमत्कार ने नमस्कार करे। भाई जी कितनी बजी है? कांई जी दे। घड़ी में टाइम बताओ नी, टाइम कोनी, चाल, चाल, दौड़। अब जिकी टेम रे मायने। हाँ। जगदीश जी री धर्मपत्नी ने फोन लागो। वाह। और सासू जी उठिया, नखत बना रे आगे अरदास करी के ई डोकरी री लाज राखिया। हाथ जोड़ूं। अर थारी तांती बांधोड़ी है। अब डोकरी वाली बात कुण हुणे सजनो? जय हो। अरे डोकरी केणो खीर कुण रांधे? आज। घर हेंगरा राजी होवे नी जण रांधे। जय हो। डोकरी तांती बांध निर्भय होगी। आज। अरे पछे डोकरी वाली बात ने कहणी गिणी कोनी। जय हो। बिण जगह देखो नखत बना। आज। पाछी चेतना दिखावे है। वाह। और नखत बना कह रे जिको हावळ कर सको नी। हाँ, वो कावळ ही कर सके बस। जिको कावळ ही कर सके। जय हो। उण जगह कांई देखो पाछी चेतना दरावे। दरावे। और कांई पाछी आ पितरेसर धाम याद आवे। वाह। और कांई मोटरसाइकिल माथे बैठा। हाँ, हाँ, हाँ। और कांई देखो अठे फेरी लगावण वाला वास्ते लावे। गाड़ी नी को अड़ी की मोटरसाइकिल माथे। क्योंकि चेतना हणावे नी। हाँ। जठे डंक लागण हो, बठूं होजण आवणो हरू हो गयो। वाह। अब हाथ हूजण लागो और मन में विचार करियो, ले भाई। वास्तव में नखत बना है तो खरी के। हाँ। तो बिण जगह देखो, अणकीसर गांव रे मायने। है नहीं जणे मेळा हूना ही भरी जाए कांई। अरे, मेळा हूना को भरी जाए। अरे, टाइम कोनी भाई साहब, घड़ी में टाइम बतावण नहीं। और जठे सजनो नखत बना री और दादे भभूता सिद्ध री। हाँ। और बाबे निरंजन री सिद्धि है। वाह, वाह। और जठे सेवा है। हाँ। बठे परचा होई सजनो। भारी, भारी। और जठे दुखी आई, हाँ। रोतो आई, हसतो जाई। जाई सा, नखत बना री, धाम। आ नखत बना री लीला है। आ नखत बना री लीला है। अरे। और पितरासर धाम री महिमा है। वाह। तो कांई भगत लोग बी जगह आवे है। हाँ। और कांई देखो आपणा नखत बना रे आगे नाक को लीकटे काढे और कांई बातां बणे सजनो देखो। यही झंझे। अरे दुखां रो मारियोड़ो रे, हे आयो रे धाम पर, आयो थारे धाम पर। अरे दादा माफी बख्शावो मने याद रे। अरे दुखां रो मारियोड़ो आयो थारे धाम पर। अरे माफी बख्शावो मने याद रे। दादा याद रे। अरे कलजुग में सदा कला रे बसात। जय हो। जय बोलो पितरासर धाम की। जय हो। उण जगह देखो, अणकीसर गांव रा जगदीश जी नांव रा नायक। वाह। और धर्मपत्नी रामीबाई जी के हाथ में फोन लागो। अरे। हाथ रे मांयने होजो आयो, बी टेम पितरासर धाम लावे। आज। और लापणो बना रे आगे माफी कहो, हे बना। हाँ। भोळा हाँ महाराज। भोळा, भोळा। नकद बना के हाँ, भोळा। आधी रात रे टेम मांयने हेलो करियो, तोंती बांधी। अरे। अर भभूति लगा पणा अर पाछा हो गया, भळे थे भोळा। हाँ, निर्भय हो गया थे तो। अर दिन उठ धंधे लाग जावणो। जय हो। अर परवाह नहीं करनी। वाह। नकद बना के रे जिको हावळ करूं नी, जिको कावळी कर सकूं। जय हो। बण जगह देखो सुरजमाल सिंह जी बना री सेवा करे पितरासर धाम रे ऊपर। अरे, अरे। पांच गांव री कांकड़ रे ऊपर नखत बना री धाम है। वाह। और बाबे निरंजन जी साक्षात अठे सेवा भोळावड़ी। आज। और बी सेवा रो पालन करे। जय हो। उण टेम रे मांयने। आज। कांई तो देखो, हाथ रे बना रो नाम लेपणो। हाँ। आ दादे भभूता सिंह ने, बाबे निरंजन ने अर कोली माँ ने याद कर। वाह। अर कहो बना, आ दुनिया है जिकी कांई है कि अंधारे रे मांयने घणी ढोवे। अरे, अरे। अर दुनिया रे लारे जाओ जण ई हिसाब तो थारे। हाँ। ई धूणे री भभूति री कुण पत राख। वाह। अर नखत बना ने याद करे। हाँ। अर दादे भभूता सिद्ध रे नांव री धूणे री भभूति। वाह। किसी प्रकार देवे। हाँ। और कांई देखो, बी अबला ने जीवतदान ई पितरासर धाम मिले। जय हो। और ई पितरासर धाम रे ऊपर। हाँ। पान लागोड़ो केड़ो ही आवे सजनो। वाह। आ बात हकीकत है, इण मांयने कोई लुकावण वाली कोई बात कोनी। हाँ। पितरासर धाम रे ऊपर पान लागोड़ो केड़ो भी भगत आवे। वाह। तो आई नी जण रोवतो आई, छड़ीजतो आई। जय हो। लेकिन आ बना री पूर्ण कृपा है ई धाम री। हाँ। जको पाछो अठूं रवानो होय नी। हंसतो ही जाए। हंसतो ही जाए और पगों दौड़तो ही जाए। वाह, वाह, वाह। और नी जणे दो जणा ठलड़ लार अठे नाखे। हाँ। और जी भी बाड़े घाते कोनी, इतो दुखी हुए। जय हो। अर पाछो धूणे री भभूति ले झाड़ो नखा, हाँ। अर पांच फेरियां लगा रवानो होय नी। वाह। जण ईंट रो एको हो ज्यों हो जाए। हाँ, हाँ, हाँ। आ बना री विशेष कृपा है पितरासर धाम री। अरे। अर एड़ा परचा तो बना रा अनेकों, इता तो पान आज ई मेले रे मांयने आवड़ा है। आहा। मौजूद है। आज। और आज ही भोपे जी अणी बात करी। हाँ। के वास्तव रे मांयने ई धाम रे ऊपर बना री ऐसी मेहरबानी है। विशेष कृपा है। विशेष कृपा है। तो बी जगह देखो अणकीसर गांव रे मांयने। वाह। और रामी देवी नाम। आज। बिने पान लागोड़ो नखत बना जीवत दान देर बैठी करी। वाह। और मन रो भरम मेट्यो कुटुंब परिवार आळे। अरे, अरे। के वास्तव में नखत बना ई धरती रे ऊपर है तो खरी। अरे परचा ही भारी है। परचा भारी है। तो बी जगह देखो कांई नखत बना रा गुण गावे। वाह। और कांई दादे रा लीला गावे और कांई बातां बणे सजना देखो। यही जाणी जा। अरे रंग लागो जी मारे कोड लागो। हे रंग लागो जी मारे कोड लागो रे मने जाणो रे जाणो यो, यो। अरे जाणो जाणो धूणे रे वाली धाम, मारा मन मां रंग लागो। मने जाणो जाणो धूणे वाली धाम, मारा मन मां रंग लागो। क्या बात है, बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। बाबूदास दादे की जय हो। उण जगह देखो बड़ा राजी होया। खुशी होया। खुशी तो हुई, दुख मिट जावे नी सजनो, खुशी आ जाया करे। वाह, वाह। अब नखत बना रे नांव री, दादे भगता सिद्ध रे नांव री तांती बंधा। जय हो। धाम रे माथे धोक दे। आज। अर माफी मांग। वाह। अर पाछा घरे जावे। ये घरां ने जावे। आ तो देखो काया कंचन करने वाला कलजुग रे मांयने एक नखत बना री आ भभूति है। वाह। अर ई भभूति हूँ लाखां वाली दवाई को लागे नी, लेकिन आ राख वाली चिपटी लाग जाया करे। आज। तो देखो, कांई आ भभूति चिपटी भर री काम काढे है। वाह। और कांई दुखिया ने सुखिया करे है। आज। और कांई नखत बना रा गुण गावे भगत लोग, कांई बातां बणे सजनो। ये जाण दे। अरे इण कलजुग में दादा, अरे परचा हाथ भारी वो। अरे स्याय करी रे नखते सजीवो। अरे अरज सुणी रे नखते सजीवो। अरे भारी रे भारी रे निरंजन निराकारी रे। अरे परगट परीत भारतीयो। अरे भारी भारी रे नखत अवतारी। अरे अणकी शरण परचो दीनो दादे, परचो दीनो। अरे धीर धनी रे नखते सजीवो। अरे धीर धनी नखते सजीवो। अरे भारी भारी रे नखत अवतारी रे। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध दादे की जय हो। गुरु निरंजन निराकार की जय हो। इसी प्रकार सजनो परचो दीनो। वाह। और पिथरासर धाम री लीला। आज। और भगत ने जीवदान मिलियो। जय हो। आज चांदनी पांचम रे दिन बना री जोत अगरबत्ती। वाह। और सेवा तन मन धन। आज। क्योंकि दुखी है सुखी कर दे, दो बार चेतो अणा दियो। वाह। तो देखो, बड़े डरियोड़ा तो डर ही। आज। बोलो सच्चे दरबार की जय हो। बोलो पिथरासर धाम की जय हो। जय हो।